स्टूडियो मुंबई। फनमा करबहु छौरी आज हमहू रतिया में, फनमा करबहु छौरी आज हमहू रतिया में। त फनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में, त फनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में। जादी बतिया नहीं मनवी मरबो छतिया में, जादी बतिया नहीं मन भी मरबो छतिया में। तो फोनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में, तो फोनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में। कितना जलेबी छौरी हमर कलेजवा गे, कैसे तू छोड़ के भागली आधी आधी रतिया गे। कितना जलेबी छौरी हमर कलेजवा गे, कैसे तू छोड़ के भागली आधी आधी रतिया गे। दिलवा लागल हालल छौरी और उठल लिया से, दिलवा लागल हालल छौरी तोर उठल लिया से। फनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में, फनमा उठावे पड़तौ तोरा वीडियो कॉलवा में। वीडियो कॉलवा रंजीता बरमा छौरी हा कौला भरावा गे, काहे ना कैने छौरी हमरा कहरावा गे। रंजीता बरमा छौरी हा कौला भरावा गे, काहे ना कैने छौरी हमरा कहरावा गे। कैसे याद कैनी हमरा दोपहरिया में, कैसे याद कैनी हमरा